जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग म। आशा करत हव आप मन ला पसंद आही, पसंद आही त लाइक कर दहा, शेयर कर दहा, कमेंट करके बताहा कइसे लगिस तेला। नया हो सब्सक्राइब कर दहा संगवारी हो। संगवारी हो, मैं अपन ला थोड़ा पीला पीला लगत हव, काहे कि हल्दी में पूरा नहाए हव। कल मोर दोस्त के हल्दी रिहिस हवय, खुशी ह गए रिहिस हवय हल्दी खेले बर, त लेके आ रिहिस हवय, त कल नहीं लगा रहे हवय, चाहे पूरा कपड़ा में हो, बहुत सारा रिहिस, मैं कहा नहा ले हव, मतलब आज नहाए के टाइम लगाहूँ कहिके नहीं लगा रहे हव, वही में नहाए हव, पूरा पीला पीला दिखत हे। आज सुबह से बिल्कुल भी ब्लॉग नहीं बनाए हव, मतलब मन ही नहीं होइस, काहे कि कल भाजी ले रहे हव, चरपनिया भाजी, ओकर बनाहूँ, मस्त धो के रखे रहे हव आधा ला, हाँ, आधा वइसे रहिस हवय। अब अम्मा ह जिमी कांदा उबाल रिहिस, बहुत सारा रिहिस, तो ओला बना देथन भाजी ला, कल बनाबे कहिके ओला रखवा दिहिस, दाल वगैरह सब भिंगा डार रहे हव। अउ तहाँ जिमी कांदा ल बनाइस, वो आज बर भाजी पूरा पकपका गे, धोवा गे, अच्छा से रमंज के धो रहे हव, तो खराब हो गे। पूरा दाल भी ह खराब हो गे, काहे भींगे, कल सुबह से भिंगो दे रहे हव, कल ना, हाँ, रुक ना बेटा, रुक ना 2 मिनट, रुक, चुप रही। तो वो भी खराब हो गे, वही मन है, नुकसान हो गे कि अब आधा बचे रिहिस, ओला बनाए हव, थोड़ा से होइस हवय। नहीं ना लाडो, बदमाशी नहीं करे। पापा ह खा के चल दिए हवय, आज टिफिन नहीं लेगे हवय, संडे के दिन नहीं लेगा टिफिन, वही करा मिलथे, वही खा लेथे, 10 रुपया प्लेट मिलथे। देख सकत हव, खुशी पापा बात खाए हवय, मन तो नहीं खाए हवय खुशी मन। अम्मा चना बना रिहिस, ओमा खाए हवय। चावल भी बन गे, सूख भी गए, निकाले थे। आमा के चटनी काल के, टमाटर के भी हवय। एमा भांटा रिहिस, एक ठो खाए हे कि नहीं, पता नहीं, अभी हवय। लाडो बदमाश कति भाग गे। ए दे, देख सकत हव, एकर काम ला का करत हे रे? एती देख ना, अभी वो पानी में खेलत रहिस, गंदा पानी में जूठा ले। अब अभी देख सकत हव, का धर, मिर्चा धर के लाच का रे? दिखा, आज तोर पारी हे भरभराए के। कल भैया के भरभरात रहिस मेछा ना, आज तोर मेछा भरभरा हे। ठीक हे, मोर हक तो भरभरात हवय। हल्दी लगाए हव त चनमन चनमन करत हे। नहीं करना बिट्टी, धरेच मोला पता हे, वो दे दिखत हे मिर्ची हे, ए दे, ए दे, ए दे। हाँ, चल, चल भातू खाबो। नहीं पीसे, नहीं पीसे। ददा, दुड्डी डाल रे। का खेलत ह तुमन? रेवत कोहा का का बोलत हे? ऊपर देख, सुपारी, चार, नीचे देख, सुपारी, अच्छा भिखारी। अब दो, तीन, वन, तीन, कुलेरा बीन। कहाँ ले सीखथा ये सब, आय? इतना, इतना मन हा बेटा, इतना मन, इतना। ए, लड़की है। तो वो तो लड़की चे। लड़की है। ले लाडो, तहूँ बोल। ले लाडो, छोड़ दे ना। देख, देख। ओ दे, ओ दे, लग दे। ए दे कलिंदर ला रहे संगवारी हो। ए दे शिवांश ह खावत हे कलिंदर। मैं कथों मिलिस हे त मैं कथों बोलत रहिस 70-80 में, अगर 40 रुपया में दे त लिए हंव। ए दे हम सब कलिंदर खावत हन। ए दे किसी के मम्मी भी खा डरिस, किसी खात हे, चीकू भी खात हे। हमर ए दे अम्मा काट डाले हे पापा बा, ए दे, ए दे पापा बा ए हा। ए मम्मी ह खावत हे, अम्मा ह। संगवारी हो, हमन गए रहेन बाजार में, खुशी के पापा, देख सकत हव, अभी मैं ह मटर ला छांटत हव। अउ प्याज ह खतम हो गइस संगवारी हो, त प्याज लेके आए हव 4 किलो, एमे सब मिक्स हो गए एक ही मा। त मटर ला सेमी वगैरह छांटत रहे हव, प्याज ला इस म भर के रखत हव। अउ टमाटर भी लाए हव, मुनगा, चुकुंदर, करेला वगैरह लाए हव संगवारी हो। अउ भांटा लाए हव बहुत सारा सुखड़ी करे बर।